आ माँ। जल्दी जल्दी आबे, याद करबे झन। चलो संगवारी हो, टाटा, हमन जात हन। तो बने लागही कथे, देख ना, जाथे तो सुन्ना लागथे कथे, तो उल्टा ही नहीं पूरा। हाँ, चल भाभी टाटा। था सेला मॉडल। हमन अपन गाय ल भी बाय करके, बाय भूरी। अब एला देखो। त संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज हमन जाथन रायपुर, जाथन संगवारी हो, मैं, साक्षी अउ वर्षा दीदी। अउ अतिक घाम रहिस, अतिक घाम रहिस, का बताओं संगवारी हो, बस में चढ़ते ही ना इतना गर्मी लगिस हे। अउ मस्त दू झन लड़की मन ना संगवारी बैठ के आइसक्रीम खावत रहिस हे। अउ ओला देखते ही ना महू ला आइसक्रीम खाए के मन हो गे रहिस हे। अउ तहन मोला बचपन के एक ठन गोठ सुरता आगे, जब भी हमन अइसने बस में सफर करन ना, त कोई ला खऊ खात देखन ना, त माँ मन ला कहन, "माँ, हमरो बर दूसने वाला खऊ लेना," अइसे कहिके। त माँ मन कहे, "ले बेटी, बस रुकही त लेबो," अइसे कहिके। अउ बस ह कहाँ रुके संगवारी, बस जहाँ रुके उहाँ सीधा नानी घर आ जाए। हमन ला बचपन में अइसने बहुत स्कैम होए हमन संग। तो चलो संगवारी, चलथन हमर दीदी के घर रायपुर। प्राची, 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 प्राची कहाँ है? कति? तो ते हमल देख के खुश नहीं होए हस? प्राची दीदी कहाँ है? हैं? तो मोल देख के खुश नहीं होए हस? हैं? खुश नहीं होए हस? अउ मोर जय भी नहीं करेस? जा, खुशी रह। तो संगवारी हो, लइका भोकवा गे रिहिस कि मौसी अचानक कहाँ ला गे अइसे कहिके, अउ समझ में नहीं आत रहिस हे। अउ बाद में ना ओतना खुश होइस हे, बाद में मौसी कथे काकर सन आयस कहिके पूछत रहे। फिर हमन चल देन दुकान संगवारी, काबर कि सब कोई दुकान में रहिस हेबे। अउ वहाँ जाके देखो सब कोई हा अपन अपन काम में लगे, तेकर सेती कोई फोन ही नहीं उठात हे। देखो प्राची अउ संगवारी देखो ये हरे दीदी के दुकान। दीदी के दुकान देखो। तो संगवारी देखो दुकान ला वर्षा दीदी देखत रहिस हे, मोर साथ वर्षा दीदी आए, मतलब मैं वर्षा दीदी साथ आए हूँ गा, वो बड़े त मैं ओकर साथ आए हूँ ना। अउ संगवारी हो, इहाँ ना मोला समझ नहीं आत रहिस हे, मैं सब कोती घूम घूम के देखूँ इहाँ मोर लायक का हे। तो आप मन भी देखो संगवारी हो, ए टू जेड आप मन ला सब्बो सामान मिलही, किचन के सामान मिलही, स्टेशनरी सामान मिलही, लंच बॉक्स मिलही, अउ का कथे फैंसी सामान मिलही, ग्रॉसरी नहीं मिले, मेकअप सामान मिलही संगवारी हो। तो आप मन इहाँ आ सकथो मोर दीदी के दुकान म, एकता चौक म हे, जरूर आहू, ठीक है। इहाँ सब्बो सामान मिलही आप मन ला। अउ हाँ, एमा मम्मी जेमा बचपन में हमन ला मारे, वो वाला बेलना घलो मिलही संगवारी हो। संगवारी हो, मोला देख के खुशी होइस हे बहुत। ओ, विवान है, चुप्पे चाप रहा है। गोठिया वीडियो बंद हो गया, ओकर बाद कैसे? मौसी काकर साथ आए हस कथे संगवारी हो, अभी दुकान के तो देख रहे हो आप मन, अभी हमन जाथन कुछ खाए बर। प्राची, हेलो बोल रहे। अउ ओमन पाछू डहर भाई मन का कर रहे? लजाथे, अभी लजाथे, बाद में देख। हाय, तो अभी दुकान से मैं घर आ चुकी हूँ दीदी के, देखो। और अभी हमन ला खाना मिलता है, मतलब थोड़ा देर बाद खाना वाना बना के संगवारी थक गए हूँ। टाटा। तो संगवारी हो, बिहनिया के शुरुआत हो चुके दीदी घर में, पहला दिन, दूसरा दिन बोल सकता हो। वो देखो भाई मन बैठे हे करा, ए मन मोला मौसी कही वैसे तो। और यहू व्लॉगर है संगवारी हो, यूबी व्लॉग्स, सब्सक्राइब कर दो चैनल ला, ठीक है। और वो बैठे हैं। फिर संगवारी दोपहर में नहा धो के मैं गे हूँ दुकान। संगवारी दीदी पहले से आ चुके रहिस हेबे रिंकी दीदी साथ। अउ ये देखो इतना लजाथे प्राची हे दीदी के बेटी, का बताओ संगवारी। संगवारी हो, आप मन ला बताते हो, हमर मन के इलेक्ट्रॉनिक के दुकान है। अउ हमन बचपन में हमेशा सोचन कि हमर यहाँ कहाँ कहाँ इलेक्ट्रॉनिक के दुकान है, हमन बैठे ही नहीं सकन। खास हमरो किराना के दुकान रहतिस या फिर खऊ खजानी दुकान रहतिस या फिर फैंसी दुकान रहतिस, जिहाँ हमू मन जाके बैठ सकतेन, काम कर सकतेन, अउ खऊ वऊ खाए ल मिलतिस, जैसे कि। तो फाइनली आज वो शौक पूरा होथे संगवारी हो। दे दीदी फैंसी दुकान खोले, त एक घाव महू फील करना चाहत हूँ चीज ला कि कैसे लगथे दुकान में बैठ के सामान वामान दे में मजा आथे कि नहीं करके। तो मैं आए हूँ। अभी सामान के जमाई हो संगवारी हो, तो ए हरे दुकान, आहू मोर दीदी के दुकान। ठीक है संगवारी हो, टाटा। ये रही अतिकन सामान है संगवारी हो, सब पूरा साइज मार जमा के चूड़ी जाए। अभी तक फैंसी दुकान में सिर्फ ले गे रहे, अभी बर जमा तो पहले देखो ना कि मोला शौक लगे कि महू निकाल निकाल के दिखाते हैं इसे खींचे। अभी बर थोड़ा तो आज मजा आता है। अब एक दो दिन बाद देखते हैं। ठीक है, मिलते हैं आप मतलब थोड़ा देर बाद, जब आऊँ आके पूरा से। टाटा। काम करे के बाद मैं करेंव थोड़ा आराम, अउ आराम करत करत मोला दिख गे ए वाला कान के संगवारी, जे मोला अत्ती भागे, अत्ती, अत्ती, अत्ती वाला भागे। फिर हमन घर गे हन अउ घर जाके रानी दीदी साथ प्रैंक करे हन कि मैं हा प्राची बन के बात कर। मौसी, ते आ ना हमर घर। एकदम। वैशाली के कपड़ा ल पहिन के आई। ओकर आवाज है ना, वैशाली कस होगे। वैशाली कपड़ा ल पहिनथे मांग मांग के, देख रे। वैशाली असन लागत है। लेकिन रानी दीदी संग प्रैंक करे, लेकिन वो जान डलिस हे कि मैं हरों करके। अउ फिर मैं लाए रहेंव नयापारा से आम, कच्चा वाला आम, जेकर मैं बनाए हूँ आम पन्ना। अउ आम पन्ना ला पिलाए हूँ दीदी ला, कइसे लागिस उही बताही संगवारी हो। मोला तो अच्छा लगथे आम पन्ना, आप मन ला कइसे लगथे कमेंट करके बताओ। गर्मी म ना ए मोर फेवरेट हरे। बने बने कैमरा ऑन है। पी के बताइए कैसा है, पी के बताइए कैसा है। खीर कैसे लागिस? हाँ, अच्छा लागिस, बस अच्छा लागिस। अच्छा लागिस तबे डबल मांगे हस का? जल्दी खा, पूरा खतम करबे, गरम है एकदम। खाबे संगवारी, पाँच प्लेट हो गए ला, पाँच प्लेट खा। अच्छा लगा बाबू? मौसी बना तेकर सेती। ऐसे देख के बोलना था, लजाथे अब्बड़। ओ, वैसे तो संगवारी मैं खीर पहली बार बनाया हूँ, घर में बनाओ, लेकिन ऐसी माँ के हेल्प के साथ, बिना हेल्प के खुद से बनाओ। ठीक बने हे। अब दीदी मन ला कैसे लगी हो, तो दीदी मन ला खवाए के बाद पता चली। मैं खा लेता हूँ, दुकान में ओकर मन बर लेगबो, तो हम बताऊँ कैसे बने हे। चलो, दुकान में मिलते हैं, टाटा। तो संगवारी हो, बाजार लगे हे। कैसे बने हे? ठीक लागत बस। सबला। ठीक ठाक बने हे, मतलब मस्त लागत। कहना क्या चाहते हो? अगर दूध डाले तो अच्छा लागत है क्या? तो बिना दूध के थोड़ी मिठाही खीर हा। हमार बहनी वैशाली आए हे हमार दुकान में। और दुकान में खुशी में खीर बना खवावत हे। सब झन ला दिही, त तोला हे नहीं होई। सब झन ला मत देवा, मुही बस ला देवा। त सब झन कर रही, त तोला हे नहीं लगी नया। त उ खा लेन जीजू, खा ले, खा ले, नहीं बताऊँ कोई ला। फिर मैं देखेंव, का देखेंव संगवारी कि यहाँ तो मही भी पैकेट म मिलथे झिल्ली म, अउ हमर यहाँ तो दाई मन बांगा म धर के आथे मही ला संगवारी हो। फिर से हमन चल देन अरबन चरबन खाए बर, मोमोज खाए बर संगवारी हो। त करा हमन मोमोज खाए हन, ओमन खाइसे फ्राई अउ मैं खाए हूँ स्टीम। त मैं एक ठन स्टीम दे के एक ठन फ्राई ले लेंव संगवारी हो। अच्छा बिजनेस। संगवारी हो, मोला लगे कि दूध से बने चीज सिर्फ मोला ही नहीं पसंद है, यहू नहीं पसंद, यहू नहीं पसंद। मोला लगे कि पूरी धरती में ही बस इंसान है जेला दूध नहीं पसंद। तो संगवारी, हमर मन के खवई पियई चलत रही। दूध नहीं पसंद, लेकिन दूध से बने हुए बहुत कुछ चीज़ नहीं पसंद, लेकिन बहुत कुछ चीज़ पसंद है। आप मन ला पसंद है कि नहीं, तेला कमेंट करके बताहा। मिलथन आप मन ला नया वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। देखे बर धन्यवाद। टाटा संगवारी हो।